अरे ना जा सुते खरिहानी में आ घुस जाई देवरा मच्छरदानी में पानी में घुस जाई देवरा मच्छरदानी में घुस जाई देवरा मच्छरदानी में राजा न जा सुते खरिहानी राजा न जा सुते खरिहानी में घुस जाए देवरा मच्छरदानी में दानी में घुस जाए देवरा मच्छरदानी ओ घुस जाए अदिति दबो मत तू दबे वाली गायिका ना हो दब जेबू तो तोहरे शिकायत होई आहा बहादुर भैया कि वैशाली जिला से आके तो लड़की दब गइल हो चंदन के सोजा दबो मत हमारा दुख होई हम गौनी हो के घुस जाता देवरा मछ देवरा मने कौन हो बा महीना के दिन में औरत कहत तरीका बोलू जी कि जब सुत जाने हम हो पला कर करे लगे हमरो वाला या दीदी मन कर रहती सा दीदी करे से को शिकायत बा का कि जवन तू गाना गावेलू तहर आवाज के जवाब नहीं खे अनुपमा भी गावेली निशो गावेली मैं लोग गावेला मंच पर बाकी तू जवन डांस क के गावेलू ओकरा के चोरावत काहे बाड़ू जौन पब्लिक तू रोक देबे केहू के न तो है वीरेंद्र चाचा के टीम में पैसा के कमी नहीं खे बहुत लोग आ जाई तारे के चुनल गइल बा काहे खाती एक हूं कला चोराव जब नर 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 हाँ सुत जाने हम हो पला कर करे लगे मन कर रहती सा खूब से जिया पकड़ती जा सुत जाने हम हो पला कर करे लगे हम मन कर रहती सा खूब से जिया पकड़ती जा गावो ओनियरो जब सुत जाने हम हो पला ओनियरो मीठा जब सुत जाने हम हो पला कर करे लगे हमरो वाला यार मन करे रहती सा खूब से जिया पकड़ती जा जब सुत जाने हम हो पला यार मन करे रहती सा
बना पागल नु होई दिल जे बना पागल नु होई प्यार जे बनावल होई कसाई दिल जे बना जब सुत जानी हम हो तर तर लगे हमरो वाला तर मन करेला अब धीरे धीरे मूड में आती है एकर माइक कट जाता है एकर माइक बदल दो अगर बैटरी बदलत काहे नहीं है ये जवानी ठीक लगती है हई बिगत तनी लतर जब और का मेहरारू कहतरी है औरत बड़ी सुंदर भाव में गोलू जी बताओ चंदन जी गोलू जी के नाम मत धरो हई चैत के महीना दिन में जेकर बियाह भइल बा उ न जाने महीना में नरम देह गरम हो जाला जब ई पछुआ के हवा लागेला तो बड़ी सुंदर भाव में औरत कह तरीका हेलो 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 पहिले पहिले